मौसा गोराती अधे डाकी लगिए छाती रे छनका मारी देला कसिए छाती मो धक धक मन मो सक सक छाती मो धक धक मन मो सक सक मौसा आ देखी थिले मारी छाती पोहराटी मौसा गोराती अधे डाकी लगिए घर मौसा मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश विभाघर मौसा मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली चिट्ठी पतर खंडिए न माणिकपुरा रे जेते बजारी पिला बाइया गुवती देखी मगुन गुला माणिकपुरा रे जेते बजारी पिला बाइया गुवती देखी मगुन गुला किए भिड़ई कानी किए डाकई नानी किए भिड़ई कानी किए डाकई नानी एक नंबर झिया मो जाने सजा फुटा मल्ली मुह पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया कला कहर सजा फुटा मल्ली मुह पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया कला कहर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर इठी पतर खनिए न
गेली एते रात्रि किए डाकुला मो केजाणी किए डाकुला बड़ शांत पार्टी भलिया लागुला लो चली बुटी देखा चल बड़ शांत लो शांत एठी जुहार होचु आइसु लखणी तलो झियो एते रात्रि कोन पई डाकुला मो आलो झियो मु डाकु नथलिबो तमर से स्वामी विदेश रु फेरी से बाड़ी खिया आइची हां हां बाड़ी खिया 12 वर्ष होला जाइथला दे गोटे टंका देनी आइची से केते कोन तम पई सब आनी छी दे कुआडे जाइची कहलो से 90 गोटे लगे बोल जाई छी गोडे आ गोडे हां हां चली बुटी लो देखिबा एने बाड़े की फटे दो हम पाड़ी पकोचु कि माटो गिरे पंकज कौन खाइते गिरे नाई बसाते हां ए कुटी टिके ठंडा फंडा टिके पीथिली तो काई ए कुटा टिके आस्तिला हां अरे तमर से आसिले साते हां आपण को आखिटा को फुटी जाई अरे मो आखि काई फुटिबो साते हाँ। आपण को सामना रे पला छिडा आइसंती काई मु तो किसी जानि परनी साते देखिबे काई देखेलु साते हां देखिबे ताले हां हां कोउटा को देखिबे साते तो मन जोटा को आनी के देखो हां हां देखो देखो साते क्वालिटी मालटा देखो जी तोरा बड़ा साते देखिबे आउ ना। आइले टिके देखे साते हां देखिले अरे को फोटा आनी के देखो छु हेलो साली माई कि ना कोउ पटा किलो देखौ कोपटा देखो से सही पटा देखिले परा पंकज साते की सम्मान दउची गिरे तो स्त्री आम ये महल जातिले से सब अच्छी साते हां आपण जानि नाहती बोधे एटा हमर मान्य अछि हां जे साते हां आपण देखिया भूल कले सिए ठीक देखैथिले साते कौन ठीक देखेइथिले आ साते से मन त आगो पटे देखैले आपण देखिया भूल कले मु माडो खाइली जानी पर तू मु आगरे बसी के पछरे बइछु बोली तते देखा जाउछ ना देखा जाउनी हेलो मल्ली तू ठीक ही देखैथिल टी तमे त दो बड़े देखिलो से सही बड़े देखिले हां हां आउ थले देखिबे कि साते नाई छाड़ आउ देखानी तू हां कोन डाकुथिले कोन पई कोन रास्ता परिष्कार कले ठाकुर नीलकंठेश्वर हमर विजय करिवे हां हां हेलो मल्ली गेली शांत कर अछि मुए रास्ता परिष्कार कले नीलकंठेश्वर विराजमान करिवे कोन हला बाड़ी खा 12 वर्ष होला जाइथल जे हम टंकाडे देनु आमे रास्ता सफा करूनु तू कर हेलो मु तो सब किछि देइनी ए साड़ी गहना ए कानकू बेककू ए अंटाकू सब किए से देइथला किला तमार कुमार भाई देइछि बरा हेलो तते पुनी से कुमार भाई देइछि नाही मते सिल्लू भाईना देइछंती ठीक ता हाले पाला करछंती साते हां ए कुमार भाई तमे सब मु नथिबा अवस्था रे सब देइछो हाउ हाउ सिल्लू है ना तमे पुणी यही काम करछो तमे गाँ को चलो तम अट्टा जदि न भांगी दे मो ना पंकज हाड़ी नु अरे रास्ता सफा कलु तू हाउ हाउ हेलो माली गली सजले रास्ता परिष्कार कर दियो नहले तम अट्टा भांगी देबी हमें जा पचारिबु कहि पाइले ताले जाई रास्ता सफा करिबु ओ साथे हां से कौन गोटे प्रश्न पचारिबे तार उत्तर देले तापर जाई कि रास्ता परिष्कार करिवे अरे तम फैमिली मैटर तू बुझे आपण बुझिबेनी नाई मु काई तम फैमिली रे पसिबी डाकी गोटे तोरा नाम नै साथे बसंतु सजरे हौ पचारे पचारे तबे पचारुची सुन हाउ सुन हे परमेश्वर सुन हे परमेश्वर तुमे देबे अटो हाड़ी कुमार कलिकता रही बेली कौन तुम निज घईटा को तुम चिन्ह पाइल
ଚିହ୍ନି ହଉନି ପରା। ହଁ ହଉ ତାହେଲେ ଠିକ ଚିହ୍ନେଇ ଦଉଛି। ଆଲୋ ବ୍ରହ୍ମ କମଳିରୁ ଜାତ ଲୋ ବ୍ରହ୍ମ କମଳିରୁ ଜାତ ଅବନା ବନି ସିହାରି କାତ କହୁଛି ସଦା କହୁଛି ସଦା ବସି ଶୁଣିବେ ସଭା ପଣ୍ଡିତ କହୁଛି ସଦା। ମୁଁ ଯାହା ପଚାରିବି ତମେ କହିପାରିବଟି? ପଚାରୁନ ନହେଲେ ସାଲି ମାଇକିନା ଅଣ୍ଟା ଭାଙ୍ଗି ଦେବେ। ଅଣ୍ଟା ଭାଙ୍ଗୁଛି ଆଉ। ହଁ ହଉ ତାହେଲେ ଦେଖା ଦେଖି ହେଇଯିବା ଆଉ। ଆଜି ଦେଖା ଦେଖି ହେଇଯିବା। ଆଲୋ କିଏ ଦେଇଛି ଚୁମ୍ବନ ଲୋ କିଏ ଦେଇଛି ଚୁମ୍ବନ ଅଛି ଅଙ୍ଗ ଯୌବନ ନାରୀ ରତନ ନାରୀ ରତନ କାଲେ ରହିଛି କାହାର ଚିହ୍ନ ନାରୀ ରତନ। ସାହସକୁ ତ ମାନିବାକୁ ପଡିବ। ଏଡ ବଡ ମାସ ଭିତରେ ନିଜ ଘଇତାଟାକୁ ବାଡଉଛ ତମକୁ ଆମେ କିଛି ଛାଡିବୁନି। ଆଉ ମୁଁ କଣ ଛାଡିଆ ଲୋକ? ତାହେଲେ ଦେଖା ଦେଖି ହେଇଯିବା ଆଉ। ଦେଖିବା ଆଉ। ଆଲୋ ମଳିଛି କୁକୁର ପେଟି ଲୋ ମଳିଛି କୁକୁର ପେଟି ବାଡି ପାହାରରେ ଦେବି ମୁକୁଟି ଲଗାଳି ପେଟି ଲଗାଳି ପେଟି ଲୋକେ ଚାହୁଁଥିବେ ମିଟି ମିଟି ଲଗାଳି ପେଟି। भंडिल रांडी झिया बाप भंडी टका नहीं मते करीला नानी तो बाप पेटू तो भाई बेटू मोर कर रे आई ठाकटू तो बाप पेटू। छाड़ीदबा ना कम आमे भी कहवा अरे बाप तो बिके पतर रे बाप तो बिके पतर बेसा बुद्धि कर अरे कुकुर पछे पछे बोलू थाई मोर अरे कुकुर। साथे आउ लोड नहीं हवनी साथे तते सेबेटु मना करछिति मु साथे इमिति भाग बळै जिवो बेली मु सान जानि नथली। अरे दुर्बलुर तो इमिति पेदी होछु एबे कोन करा जिवो साथे। अरे गोड़ा हाथ धरि की पछे जेमिति हो रास्ता परिष्कार करे। हां हाउ अल्लो मल्ली गेली
ଯାହା ହେଲାଇଁ ହେଲାଇଁ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରିଦ ତମ ଗୋଡ ହାତ ଧରିକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି। अरे बाड़ी खिया 12 वर्ष होला जाइथल जो हमକୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଇଛୁ ଆମକୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଲେ ଯାଇକି ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ନହେଲେ ନାହିଁ କରିବୁନି। ହଁ ବୁଲିବାକୁ ଗଲେ ଯାଇକି ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରିବ। ହଁ ଆଖି ଛୁଇଁଲ ଆଖି ଆଖି ଛୁଁ ଛୁଁଛୁ ସତ କହୁଛଟି? ସତ କହୁଛୁ। ହଁ ହଉ ତାହେଲେ ଆସ ଆସ। ଆଲୋ କଲିକତା ତତେ ବୁଲେଇ ନେବି ବୁଲି ବୁଲି ଦେଖିବୁ ହାଉଡା ପୋଲକୁ ଦେଖିଲେ କରି ଚମକି ପାତାଳ ଟ୍ରେନ ବସାଇ ଦେବି ମୋ ପ୍ରାଣ ଚାହି କଲିକତାର ରସଗୋଲାକୁ ଖାଇ ହୋଇବୁ କାନ୍ତେ ଏମାନେ ଗୋଟେ ପାଲା କଲେ ଆଖି ଛୁଇଁଛନ୍ତି ଯଦି ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର ନ କରିବେ ୟାଙ୍କ କଥା କଣ ମୁଁ ଛାଡ଼ିବି? ଆରେ ପୁଣି ଛଡା ଛଡି ହବ ନା ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର ହବ? ହଉ ମଲ୍ଲିକାଲି ରାସ୍ତା ଟିକେ ପରିଷ୍କାର କରିଦିଅ। ହଁ ହଉ ମୁଁ ରାସ୍ତା ସଫା କରୁଛି। ହଁ ତମେ ଯାହା ହିଡ୍ ଯୋଉ ସାନ୍ତେ ବୁଲୁଛନ୍ତି ହଁ, ହଁ। ଧଳା ପଞ୍ଜାବୀ ମାରିକି ତାଙ୍କଠୁ ପାଉଣାଟା ଧରିକି ଆସିବ ଆଉ। ହଉ ଓ ସାନ୍ତେ ସାନ୍ତେ ଆମ ପାଉଣାଟା ଧରିକି ଆସୁନ ଏଟା ହଉଛି ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର ହେଇପାରିବନି। ଶୀଘ୍ର ଆସନ୍ତୁ ସାନ୍ତେ। ତମେ ଯାଅ ଯାଅ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଅ। ହଁ ହଉ ଆମେ ଗଲା ଆସିକି ବାଜିବା। ଦେଖ ହାଡିଆଣି ଦାଣ୍ଡ ଝାଡୁ କରୁଛି ଦେଖ ହାଡିଆଣି ଦାଣ୍ଡ। ଗୋବର ପାଣି ମୁତ ଗୋବର ପାଣି ମୁତ ପକାଉଅଛି ଦେଖ ହାଡିଆଣି ସାନ୍ତେ ରାସ୍ତା ପୁରା ପରିଷ୍କାର ହେଇଯାଇଛି। ତାହେଲେ ଡେଙ୍ଗୁରାଟା ଦେଇଦେଇକି ଯା। ହଁ ହଉ ତମ କଥା ବୁଝୁଛି ସାନ୍ତେ ଏମାନଙ୍କୁ ଆଗେ ଛାଡି ଦଉଛି। ହଉ ହଉ ହଉ। ହଁ ହଉ ମଲ୍ଲିକାଲି ସାନ୍ତେ ତ କାହିଁ ଆସିଲେନି ସେ ବାଟରେ ଟିକେ ଦେଖିବୁ ଆସୁଥିବେ ପାଉଣାଟା ନେଇକି ଯିବ ଆଉ। ହଉ ମୁଁ ଯାଉଛି ତମେ ଆସିବ। ହଁ ଲ ବାଏ। ଟାଟା ଯାଅ ଏଥର 12 ବର୍ଷ ପରେ ଘରକୁ ଆସିଛ ହଁ, ହଁ। ଟିକେ ଜଲ୍ଦି ଆସିବ ହେଲା। ହଁ ଲ ହଁ ଯାଉଛୁ ବାଏ। ଯାଲ ଯା କର୍କଟା ଯାହାକି ଆରେ ପଙ୍କଜ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ପଛଟା ପୁରା ଆତୁରିଆଟା ନା? ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହଁ, ହଉ, ଡେଙ୍ଗୁରାଟା ଦେଇଦେଇକି ଯା। ଦେଖିନି ତ ହଁ ହଁ ହଁ। ସେଥିପାଇଁ କହିଲା ସାନ୍ତେ ବେଗି ଆସିବ ହରି ଆଉ। ହଉ ଡେଙ୍ଗୁରାଟା ଦେଇଦେଇକି ଯା। ସାନ୍ତେ ହଁ। କଣ ଡେଙ୍ଗୁରା ଦେବି ଟିକେ କହି ଦଉନାହାନ୍ତି? ଡେଙ୍ଗୁରା କଣ ଦବୁ ଜାଣିନୁ? ନାଇଁ ସାନ୍ତେ ଆରେ ଟିକେ ଚାକିରି ପିତା ଲାଗିଲାଣି ନା କଣ? ହଁ ହଁ ମନ ପଇଲା ସାନ୍ତେ। ହଉ ଦିଏ। ଶୁଣା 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 ବର୍ତ୍ତମାନ ହର ପାର୍ବତୀ ବିରାଜମାନ କରୁଛନ୍ତି। ନିରବତା ରକ୍ଷା କରି ଯାତ୍ରାକୁ ଉପଭୋଗ କରନ୍ତୁ। ଆସୁଛି ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ସାନ୍ତେ।